राम राम सारे बण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी सुनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। ठीक ठाक सारे मौज जोग में। आज तो खोल्या थोड़ा सा, चांदना सा लिकड़या है घाम सा। कल तो पूरा दिन टमक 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 टमक, और मन्नै ला रखी है मशीन। ये देखो, टेम हो रहा है 8:20 का। बस उठ की चा पाणी पीण देर लाग गई थी, और काम का पाछै करांगे, फिर ये दिन में सूख जाएंगे जब मौसम ठीक ठाक रहेगा तो, अर ना फिर तार तार बगाणे पड़ेंगे, देखी जाएगी। धो दिए चार पाँच, चार सूट तो मेरे हो रहे थे, और एक पहल्या गई उदन काढ़ के गई थी, वो मशीन में पड़ा था, फिर चादर चुदर काढ़ दी, और न्यू छोटे मोटे हो जाए, छोटे छोटे तौलिए तालिए से तो दो तीन धो दिया मखाई न सारया नै, तड़के फिर बृहस्पतिवार हो जाएगा, और कोनी बात बनेगी मखा। और ये वीडियो एडिट करूँगी, और जब वो पड़ेंगी, आज एडिट करोड़ी भी नहीं है कोई भी, और फिर अपना रोटी टुक्का और कुछ या हवा काम करांगे भाई, देखांगे कि ऊपर कुणसा कुणसा बनेगा, और आगे जो कुछ करते जाएंगे, दिखाते जाएंगे। तो ड्रायर में कपड़े गेर के आ रही हूँ, उन्हें ले आऊँ और सुखा दूँ। पहले तो भाई रस्सी टोह के ले आई दुसत्या में चढ़ की न, और फिर सीढ़ी ले के नर फिर या बांधी गेट के ऊपर, वो लवा रखे हैं लोह के सरिये से, और गेट इतना ऊंचा सा कि 10 फुट पर जाके न वो कोड़े से, तो इतना ऊंचा बन जाए फिर या रस्सी अक ऊपरले बगड़ में तो थ्या जा न्यू यार, तरले में फिर वो नीचे पड़ जाए ना, उस पर तो कुर्सी ला के न सुखानी पड़े, इतना बिच्चा रह जाए। फिर और कित मखा सुखाऊं भी कड़े, और बीचों बीच कर दिया भी कमन यो रस्सी वाला सिस्टम। पहलड़े थे जब आड़े दीवार के सारे सारे के बांधवा ली, एक ओड़वासी सूखी जांगी मखा। बांदर का वो तार न लेगे कपिल की बुरसट ने डोली पर बैठ की ने मसा छुटा के ले आई कंता। तो इब का मखा लिया बीचों बीच कर दूँ इसमें, आड़े उनका थ्याऊँ भी नहीं गे, और के मैं बह नहीं रहेगा। न्यू करके नर फिर ये आड़े सुखाए भाई। एक दो तो पहले का पड़या था, एक चादर चुदर हो गई थी, तीन चार इब हो गए थे, तो छः सूट तो मेरे मेरे हो रहे थे, और तो किसका होगा ले, सूं भी मैं मेरे होंगे। फिर मखा आज चमका सा ठीक लिकड़ रहा है, सूख भी जाएंगे, घाम भी से। ले मखा धो दी न, तड़के उठदी ला दी थी मशीन, और फिर ये धो धा की नर सुखा सुखू की फिर बैठ गई मैं मशीन, ना मशीन को हूँ, वीडियो एडिट करने, और फिर वह ख़त्म भी होगी मेरा पर, कट भी गई। बस इब रोटी पोकी चल लांगे। मैं बैठी फोन न ले, वीडियो एडिट करी और वह गेरी, और मखा इब काम कर लागी। फिर झाड़ू न धर रही धोरै, मन्नै दिखे दादी के पां गाल मकान दिखे। हैं? और मैं ऐसी करड़ी भाजी झाड़ू उठा की, ये मन्नै खुद न भी हंसी आवे, कसूती भाजी झाड़ू उठा की न झाड़ू काढ़ण लागी। के? मकान दिए न्यू कहेगी, अक इब ताई किमे भी ना करया, मैं इसी भाजी झाड़ू उठा की न। और वाहे बात कह दी आंदी, न्यू बोली रोटी पो खा ली, मैं कहा ना। न्यू बोली फिर के करे तो, जबकि तो किमे भी ना करे। मैं लागी रहूं फोन के, कोई वीडियो वो एडिट करी मन्नै, फिर गेरी, फिर वा काटण का भी तकाजा कर दिया, फिर वा हुई नहीं। दोपहर हो रहा था। 12 बज रहे थे। 12 तो कोनी बजे, 11 तो बज गए। तो रोटी तो खा ले टेम से, 10 बजे ताई रोटी तो खा ही ले, फिर करी जा। बस इब करूंगी। और तो भी फिर दूसरी बनाई, फिर वा गेरी, फिर काम लगी। काम तो न्यू चली जागा, जीवन दे बंदे का। हाँ, काम तो न्यू चली जा है। ला रख्या से काम तो। ला रख्या से। बस ये बुहारी काढ़ दिया, बगड़ में तो पहले काढ़ दी थी, मैं भीतर भीतर की रह रही थी। अरे बस पो की दो रोटी खा के फिर चलांगे। ठीक से, खा ले। हाँ। एक क्यों अड़ लिया, उड़ा धरया तो उठा ले आई। ना, ना ले आई सूं, ले आऊंगी। उड़ा छतरी भी धरी से इसकी, टेलीविजन की, वा रह रही सर, कुआड़े दो चीज रह रही हैं। ये भी किवाड़े धर दो कि तो काम आ जाए कभी ना। तो के था? पल्ले पल्ले कूंथ ले मका घणी वार लगेगी, पूरी कहोगी तो और बढ़िया। कोनी, बेरा न कल लग था। कल। हे भगवान। खा ले। कारण से इतना लाडा खींचे। मंदा मंदा सा न्यू जमाया हळवा हळवा सुहांदा सुहांदा से। मेरे सुहांदा सुहांदा काम से। हाँ। जमा चाला पाटा का काला सूट पे। जमा जोर की। दिन का दिन मैं दिखूंगी। हाँ, समित्र तो पहले कुण दिख जा। सारी दिखोगे, वे छोटी हो मेरे पहले। हैं, सिमतर। गलत बात है। पहले ना दिखी, न्यू कहे। पहले तो भाई, पहले पैदा होगा, वो दिखेगा। बस तो फिर, ये बड्डी से तो पहले तू है, तने आगे करेगी। हाँ। तो छोटी छोरी दिखेंगे। समित्र ने बुझो, समित्र ने बताओ। हाँ। यार, ये समित्र ने कहो। कोई दिमाग काम नहीं कर रहा, बताना सताना का। हाँ जी, अब तो रुक जावांगे। हमको नहीं इस बात का आगे पाछा वहाँ समित्र जाना। पहले आई थी तो पहले ही रहना पड़ेगा समित्र। वो तो ले सांझ से उसे यार ना, बोल जीण दे। जमा 14 चौकस से। दिमाग काम घाट करण लग गया। क्या ना काम कराना, दिमाग तो हाथ हाथ कर लिया करे। कंप्यूटर बना बैठा। ना, नहीं, कोई की बुझण लगा तो नहीं, याद को धंधा के बताना। अच्छा। कोई को दे दे करो, तो नहीं, कोई नहीं बताना। मैं तो बुझण कोई नहीं, मैं तो बुझण क्यों? क्यों? अरे, बहुत सारी बात करी तो नहीं बोला है। बेबे, हमारे हम बाबा पर धोक मारण 14 साज। और जोया भीतर बड़ रही है ना, इसने म्हारा दम ले रख्या कसूती ढाल। बाबा चमनगिरी था एक, आड़ै मतलब रहा करदा। और बेबे फिर समाधि ले ली उस बाबा ने। तो और सारा धोक ला लू की ना, और बाबा पर आए ना। न्यू बोली, मेरा आड़ा आंदी है। अरे बाबा याद आ जा है। अर बेबे ठाडू ठाडू रोण लागी उड़ै। बाबा की समाधि आ गया। अरे वैसे बाबा करिए मने ठीक। फिर बेबे उड़ै तो हम इसने ले आए। डाट डूट की ना, फिर आगे राधा कृष्ण आले में। राधा कृष्ण के मान दी है, जो धर दी बेबे ने दो। फिर मन्ने भी धर दी, कंता ने भी धर दी, मैं भी लाऊंगी बेटा, रुक जा। और तो फिर भूल गई। मन्ने दो, के पता, मैं मेरी भी दो और धर दी। घूंघट ना काढे। मारूंगी ना। घूंघट ना काढे। न्यू बोली आए धर दी थी करा, मखा धर दी थी। न्यू बोली जय भोले की। कृष्ण का मंदिर में जय भोले की बोल आई। इब आए हाँ आड़ै श्याम बाबा के। आड़ै आंदी है फिर रोण लागी। न्यू बताओ इसका के करां हम? अर यो इसा मौसम हो रहा है, ये जोहड़ पर का देखे सुथरा नजारा, और कितने पेड़ पौधे कितने लाग गए, कितने रूख हो गए आड़ै। जमा टक्कर बाजा है, मुंह लुकोई खड़ी है। जोत बत्ती लागी बेबे बाबा पे, और फिर हम आ गए थे तीनों बाहण खेत में सरपंच हर के मिलन फेटण खातर। शमशेर ने आंख बनवा रखी थी। पड़या था एक बार खेत में, जब हाथ टूट्या था और पाँ के भी फ्रैक्चर हो गया था, जब कोई सिर लाग गी ना, उसमें के दिक्कत बनी आँख्या में, मतलब, तो दिखणा कम हो गया जमाए। फिर लेंस गलवाना पड़या। फिर 3-4 दिन हो गए आई ना, टेम सा ए ना मिला, कोई राम मौसम और ढाल कर दे, कोई और दिक्कत हो जा, मखा बेबे, फिर मेरा जाण का टेम हो जाएगा। आज चालो, मखा लकड़ो क्यूकरे क्यूकरे के मैं फिर चाल्या घाट जा है, तो इस वजह ते भी ढाल हो रही थी, चालण की वजह ते, तो मैं खेत में डेयरी में नहीं पहुँच ली हूँ आज ताई। फिर पहले तो फेटे उड़ै शमशेर ते, फिर आड़ै भीतर आ गए। ये बाहण बैठी थी सारी, और सारे में छोटी थी, वा चा बनावै थी, और हम अपना बैठे बत्ते मारण लाग रहे थे। और टेम हो रहा था मेरे ख्याल में सांझ का 5 बज गए होंगे। 3, 3:30 तो हम घर ताईं लिकड़े थे, जोत बत्ती लाई, फिर पाई पाई फिर आए। घणी दूर तो कोनी पड़ता गाम तो, मतलब पड़े तो है लोवै। फिर टेम लाग ज्या है। समित्र तो बैठा दी थी एक बाइक आले पर, हमने स्कूटी आले पर। मखा भाई इसने तारिए सड़क पर। और मैं अर कंता फिर पाई आगे, बोल्या, "तावली तावली पां धरया हो, डंग धरया हो तुम भी।" मखा, "ना, इतनी तावली डंग हम भी ना ले रे।" अक तावली तावली धरया, लचक पचक चालण लाग रे, मखा, "तन्ने बेरा नहीं।" फेर मखा ले बे भीतर भी बैठ ल्यां अर स्याते कर फेर चालां मखा। न्यू ना जेठ के घर, बल्कि जेठ के बाळक रहवैं, उनके रह गए, उड़ै जाण भी नी पाए। वो उलाणा ही रह गया म्हारे सिर। वो देखो कोई उतरेगा फेर के। भाई 3:30 बजे लिकड़े थे और 5:45 बज रहे हैं। इब बड़े हाँ किन जांदे पहले बाबा पर धोक लाई, चौदस थी आज। वो भी लाण जाया करां ले धोक तो रोज जोत लाण। फेर गए खेत में, शमशेर तै फेट के आए। फेर उड़ै तै आंदे, मिरासिया का ब्याह था, दूसर दिखा रख्या था, वो देख के आए, बहू का मुँह दिखाई घाल के आए। फेर आके आड़ै बैठे। अर फेर इब ताले तुले खोले हैं, कंता समित्र गई घरां। अर बोली, "आ जा।" मखा इब नी आंदी बेबे, सांझ हो रही है, किमे काम कर लेण दो मखा मन्नै भी। फेर देखांगे मखा, लत्ते लत्ते तार की गेर की गई थी, उनकी तह ताह करूँगी, कोई प्रेस का उसका प्रेस मार दूँगी, धर दूँगी ठा की, और किमे देखूँगी। देखां, घणा चलदी है, पां चबकण लाग जा है, या दिक्कत बणा है। तो भी चलो कुछ कर लेवां काम धाम। किमे के बणेगा, के करांगे।